छा तव्हां कॾहिं इहो सोचियो आहे त ट्रैफ़िक सिग्नल जी लाइटुनि जो रंग साओ, फिको ऐं ॻाढ़ो छो हूंदो आहे? उहे रंग कॾहिं ऐं कहिड़े सबबनि जे करे चूंडिया विया? ट्रैफ़िक सिग्नलनि जी शुरूआति 1910 में थी हुई। उन वक़्तु ट्रैफ़िक अहलकार सीटियुनि ऐं हथनि में लाइटुनि जो इस्तेमाल करे ड्राइवरनि खे बीहण या हलण जा इशारा ॾींदा हुआ। पर 1920 में पहिरीं ट्रैफ़िक लाइट ठाही वई, जंहिं वक़्तु बि लाइटुनि जे रंग जो को ख़ासि उसूल न जोड़ियो वियो, जंहिंजे करे माण्हू जिथे बि सफ़र कंदा हुआ त उन्हनि खे मुख़्तलिफ़ लाइटूं नज़र ईंदियूं हुयूं, जंहिंसां उन्हनि खे बीहण या हलण वारनि इशारनि खे सम्झण में ॾुखियाई महसूसु थींदी हुई। 1935 में वफ़ाक़ी हाईवे एडमिनिस्ट्रेशन कुझु कानून जोड़िया, जिन में इशारनि ऐं निशानियुनि बाबति अवाम, ख़ासि करे ड्राइवरनि खे आगाही फ़राहम कई वई। उन वक़्तु ट्रैफ़िक जो निज़ाम एतिरो घणो न हूंदो हुओ जेतिरो हाणे आहे। उन करे उन मक़सद लाइ घणी ॾुखियाई बि न थी। उन दौरान ई ट्रैफ़िक लाइटुनि खे हर हंधि फिको, साओ ऐं ॻाढ़ो रखण जो कानून बि जोड़ियो वियो। रोडनि रस्तनि ते ट्रैफ़िक लाइटुनि खां अॻु ट्रेनुनि लाइ सिग्नल लाइटुनि जो इस्तेमाल कयो वेंदो हो, जंहिंमें ॻाढ़े रंग जो मतिलबु बीहण, अछे रंग जो मतिलबु हलण ऐं जॾहिं त साए रंग जो मतिलबु एहतियात सां हलण हूंदो हो। उन लाइटुनि में फिके रंग जी जाइ ते अछो रंग इस्तेमाल कयो वियो हो, पर अछे रंग खे ॾिसण ऐं ॿियनि मसइलनि जे करे ट्रेन अख़्तियारुनि उन जी जाइ ते फिको रंग आणे ऐं उन्हनि जा मतिलब बि तब्दील करे छॾिया। जंहिंखां पोइ ॻाढ़े रंग जो मतिलबु बीहण, फिके जो मतिलबु एहतियात सां हलण, जॾहिं त साए जो मतिलबु हलण बणिजी वियो। ॻाढ़ो रंग बीहण जो इशारो उन करे बि बणियो जो उन में परे खां नज़र अचण जूं बि ख़ासियतूं आहिनि, जॾहिं त उहो रंग माण्हुनि ते जल्दी में असरअंदाज़ बि थी वेंदो आहे। उन खां सवाइ ख़तरे या ख़बरदारी वारी सूरतहाल में बि ॻाढ़े रंग जो इस्तेमाल कयो वेंदो आहे। इहो ई सबबु आहे त ट्रैफ़िक कानूननि में बि उन रंग खे बीहण, फिके खे एहतियात सां हलण, जॾहिं त साए खे बेख़ौफ़ थी हलण जो इशारो करे इस्तेमाल कयो वियो।